जय जोहार। आज मैं संघरे हंव पंडवानी गायिका संग। पंडवानी के जब भी नाम आथे, त सुरता आथे तीजन बाई के। अब तीजन बाई ह अतना लोगन ल सिखाइन कि आज कतनो उंखर शिष्य हवय, शिष्या हवय, लेकिन एक ऐसे नोनी हे, जेन तीजन बाई ले सीखिस तो नहीं, लेकिन तीजन बाई ला अपन अंतस म समालिस। ओकर ले भेंट घलो करे हे, लेकिन सीखे हे, ओकर अलग कहानी हे। नाम हे दुर्गा साहू, गांव हे निनवा। दुर्गा, जोहार। जोहार। संगवारी मन ला घलो राम राम, जय जोहार। अच्छा, तो भाई, पंडवानी के जब बात होथे, तो पंडवानी के सना नना तो कर दो पहले, हाँ? हाँ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। जय। मोर सना नना नना मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावत भैया, प्रभु आकर लाज राखो गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबार गा मोर भाई, प्रभु आकर लाज बचाव गा, धिनक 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 धिन। अच्छा, जब रागी रहिथे, जब संगत पूरा रहिथे, तब तो फिर बातें अलग रहिथे। बातें अलग रहिथे, आनंद ही आनंद, है ना? हाँ। पंडवानी ला सुक्खा ऐसे गाय में, ऐसे बहुत सुघर आवाज है दुर्गा के। जे सुक्खा गाय में अउ फिर साज के संग ओकर अलगे बात हवे। त हमन तो कतको बेर संघरे हन। हाँ। अउ आपके पंडवानी तो मैं कतको बेर सुने हूँ। तभो ले जब नवा दर्शक जुड़त हे हमर संग में, तो आप अपन कहानी ले बताओ भाई, पंडवानी के साध किसे लगिस? वैसे तो सबले शुरू में हा जानत नहीं रहेंव कि पंडवानी होथे का। फिर सौभाग्य के बात ये हरे कि मोला मोर जीवन के पड़ाव म मोर गुरु जी से मिलना होइस। स्कूल म माध्यमिक शिक्षा में रहेंव मैं हा, मिडिल स्कूल में, कक्षा 7वीं में। तब मोर गुरु जी के मोर गांव में आगमन होइस, जब मैं 6वीं क्लास में रहेंव त, अउ 7वीं क्लास में जब सांस्कृतिक कार्यक्रम शुरू होइस, मोर गुरु जी के नाम है निर्मल कुमार साहू, जो कि शिक्षक है मोर गांव निनवा में, आज भी है। अउ सर जी के मार्गदर्शन से वो दौर से, जब मैं 15 साल के रहेंव, तब से लेके आज तक मैं सर जी से प्रेरणा लेके, सर जी के मार्गदर्शन से आज मैं ह पंडवानी के क्षेत्र में यहाँ तक पहुँचे हूँ। शुरू स्कूल के कार्यक्रम से होइस हावे, सांस्कृतिक कार्यक्रम जब स्कूल में होय, वहाँ से। लइका मड़ई के कार्यक्रम आयोजन होत रहिस हे, जब हमन स्कूल में रहेन तब। तब वो अवसर मोर लिए वरदान बन गे समझो कि वहाँ सर ह स्क्रिप्टिंग करिस के स्कूल के गतिविधि में कि शिक्षक अउ स्टूडेंट के का भूमिका रहिथे स्कूल में। कैसे शिक्षक मन लइका मन बर मेहनत करथे। लोगन मन ला लगथे कि शिक्षक मन कुछू नहीं करे। हाँ। लेकिन वास्तविक जीवन में अगर अभिभावक ध्यान दे और लइका मन भी ध्यान दे, तो लइका मन के जीवन में एक गुरु के रहना कितना अच्छा बात होथे, सौभाग्य के बात होथे, जो कि मोर बर गर्व के बात हरे। और फिर वहाँ से मोर एक दौर शुरू होइस हे। मोला पंडवानी करे हौं मैं हा स्कूल के गतिविधि मन ला लेके। तो वो पंडवानी सब झन ला अच्छा लगिस हे, जिला स्तर में गिस हे ओहा। अच्छा, मतलब पंडवानी के ही शैली मा। हाँ। अपन स्कूल के गतिविधि और बाकी चीज ला बताना। हाँ, ऐसे। स्क्रिप्ट तैयार करिस हे सर। अच्छा, हाँ। फिर ओला प्रदर्शन करे हन। तो आसपास के गांव वाले मन ला, सबसे पहले तो शिक्षक मन ला, वहाँ पूरा शिक्षक मन उपस्थित रहिस हे। फिर स्कूल में भी प्रोग्राम करे मैं वही ला, तो सबला अच्छा लगिस हे, सब झन सराहना करिस हे। फिर सर ला बोलिस हे कि आप सिखाओ भाई, लइका बढ़िया करत हे करके। ये चीज मोला भी पता नहीं रहिस हे कि ऐसे बाकी मन बोले हे बस सर ला करके। हाँ, हाँ। फिर सर भी बोलिस हे, जब मैं हाई स्कूल में आ हौं, त शुक्ला मैडम, पारुल शुक्ला मैडम, कॉमर्स के टीचर, और मोर गुरु माँ सरिता साहू, तो मैडम मन सब झन बोलिस हे कि सब झन बोलत हे त सिखा दो करके। तो फिर सर हा सिखाइस हे बे, और सबले पहली मंचन हमन तैयारी करे हन प्रोग्राम ला, बैकुंठ के प्रोग्राम, बैकुंठ के एक बहुत बड़े मंच हरे हमर गांव तीर में है। हाँ। तो वहाँ के स्टेज बर हमन तैयारी करे हन। फिर अब सोचे हन वहाँ बर होथे त गाँव में पहली करे जाए। म अपन मातृभूमि से जुड़ना ज़्यादा जरूरी है। तो सबले पहले गांव में प्रोग्राम करे हन। निनवा मा। निनवा में। फिर वो धीरे धीरे आगे बढ़िस हावे। तो सीखे हो कैसे? काबर के तीजन बाई के जब कहानी आथे तो अपन नाना ले सीखिस, हाँ। है ना? त ये निर्मल जी कैसे आप ला सिखोइस? याद करना उतना कथा ला, पूरा कथा याद है? हाँ। एक आध तो कन भुलाई नहीं को ना? अगर मैं भुला भी जाता हूँ तो सर पीछे से पैकअप कर लेथे ओला। अच्छा। हाँ, अब तो करत करत अभ्यास हो गे, हाँ। अभ्यास हो गे। नहीं तो एकर हमन हा प्रैक्टिस करथन। जब सबले शुरू में हा सीखे हूँ, त 4 बजे स्कूल के छुट्टी होय। पहले तो सर स्क्रिप्टिंग करिस हे पूरा, महाभारत के जोन पुस्तक है ओला पढ़ के अउ वरिष्ठ कलाकार मन से मिल के बातचीत करे के बाद एक स्क्रिप्ट तैयार करे गिस हे। फिर वोला मोला दिस हे बे। सबले शुरू ओहा 50-60 पेज के रिहिस हे। अच्छा। हाँ, अउ ओला मैं हा नवरात्रि प्रोग्राम बर तैयारी करे हूँ, गणेश पक्ष में मोला दिस स्क्रिप्ट ला। अउ ओकर बीच में ज़्यादा के गैप नहीं है, एक आध महीना ही रिहिस हे, तो ओमा ही मोला तैयार करना पड़िस हे बे। फिर 4 बजे के बाद घर में आके 1 घंटा मोला पूरा हाव भाव के साथ कैसे बोलना है, कैसे एक्टिंग करना है, वो सारा चीज़ मोला सामने खड़ा होके करके खुद सिखाइस हे बे। अउ जरूरत पड़े मा अम्मा डॉक्टर तीजन बाई जी के ओकर वीडियो भी दिखाइस हे कि वो कैसे शरीर के भाव भंगिमा दिखाथे, कैसे दर्शक से आई कांटेक्ट करथे, वो सारा चीज़ मोबाइल के माध्यम से दिखाइस हे। वो टाइम तो मैं बहुत छोटे रहूँ ना, मोबाइल भी नहीं रहिस मोर पास। तो वहाँ से फिर सिखाइस हे। अच्छा। तो मतलब एक्टिंग भी सिखाइस पूरा गुरुजी, है ना? हाँ। तो भाई कोई ऐसे दृश्य भीम के आए के या कुछ के ऐसे, हाँ? हाँ, तो खुद करके दिखाए, मतलब ऐसे ऐसे चलना है, ऐसे देखना है, वो सारा चीज करके, मतलब सर ज्यादा करे ना तो ज्यादा हंसी आए ओमे। फिर खुद ला करना, एक तो शरीर नहीं, एकदम छोटे से रहो मैं वो टाइम, तो ज्यादा दिक्कत होए। हाँ। नहीं भाई, छोटे पैकेट बड़े धमाल है, हाँ, है ना? तो भाई आप छोटे से प्रसंग कोई आप बताना चाहो जेमा दिखे भाव भंगिमा के कैसे सीखे हो आप? वैसे तो सब झन ला भीम के ही, मतलब जहाँ भीम के रोल आथे वही वाला ज्यादा पसंद आथे सब ला। तो वही ला बतात हूँ मैं, हाँ। हाँ। तो द्रौपदी ला बुलाए रहिस हे, द्रौपदी हा विराटनगर में सैलेंद्री के रूप धारण करे रहिस हे। लेकिन द्रौपदी खुद नहीं जाके भीम के पास गिस हे अउ भीम ला सैलेंद्री बनाइस हे। अब भीम हा सैलेंद्री बन के सामने गिस हे बे, अउ कीचक के सामने। हाँ, अउ द्रौपदी पीछू में रहिस हे अउ जाके बोलथे, पाँव के पैजन ला बजावत गिस हे। अब मैं यहाँ से एक्टिंग शुरू करत हूँ। हाँ, ठीक। भीम रहे तो पाँव के पैजन ला बजावत गिस हे, छम छम छम। जब पाँव के पैजन बाजे ना, त कीचक कहे, "आ गई सैलेंद्री।" भीम कथे, "आ गए महाराज, लेकिन मैं सैलेंद्री नो हरे, सैलेंद्रा हरंव," कहाथे। कथे, "अंदर आ ना।" बोले, "नहीं, तोर वो दिया बरत हे ना कुरिया म, तेला बुझाबे तब आहूँ।" कथे, "काबर?" तब भीमसेन कहूँ दिया बरत में घुस जही ता। वोकर बड़े बड़े मेछा दाढ़ी हावे भैया, जेला पापी कीचक देखे गा मोर भाई, ये दे भरे सभा दरबार गा, धिनक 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 धिन। तब कीचक रहे तेन उठ के दिया ल बुझाइस, अउ भीम रहे तेन पाँव के पैजन ल छम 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 बजावत गिस। अउ गिस त रजनीगंधा के तेल धरे रहे, अउ वही तेल ल पकड़ के ओकर बदन में मार वो जोर से लगावे। कीचक कथे, "बाप रे बाप, नारी मन के सेवा ल तो मस्त बढ़िया नींद पड़थे," कहिके कथे, "फेर यहाँ का सेवा हे ददा? काली मरइया आजिच्चे मर जाहूँ तइसे लागत हे।" भीम रहे तेन कथे, "ए तो कहीं नहीं कहाथे।" कीचक मिटका दिस, नारी मन ले कोई नहीं लाग सके, ये तो पूरा संसार जानथे। अब भीमसेन रहे तेन कहीं नहीं कहत कि तेल ल धरिस, ओकर बदन में मार वो जोर से रगड़ दिस। कीचक के भगवान बड़ प्रेम के साथ हाथ ला धर के छुड़ा लेना है। अब हाथ ला धरत धरत भुजा ल धर डरिस। तो कीचक कथे, "नारी मन के हाथ तो चिकन चिकन होथे, फिर यहाँ का गेड़ रहे?" जोर से चिल्ला के कथे, "तैं कोन अस?" भीम कहे, "सलेंद्री नो रे, मैं सलेंद्र आंव, मैं कुंती पुत्र भीम हरंव, आज तोर सौहत में मौत हरंव।" त तोला बिगर ये मारे ये रामा, मैं ह छोड़ंव नहीं ये भाई, तोला बिगर ये मारे गा, मैं ह छोड़ंव नहीं ये भाई। तब भीम ललकारे ये भैया, तह मचे लड़ाई ये भाई, दोनों के मचे रहे लड़ाई। अउ किच्चक रहय तोन मार जोर जोर से चिल्लावत रहय कका। भीमसेन रहय तोन किच्चक ला उठा लिस अउ उठा के घुमा के वो पटक दिस। अउ पटके तो नाक कान मुंह सब डाले खून के धार बोहाय ल धर लिस। मतलब मैं तो भीम ला देखे लग गे रहेंव अभी, शैलेंद्र बने हुए हैं ना। ओती वाले तबला वाले मन ढम ऐसे करत होही ना उस समय, है ना? हाँ, वो टाइम झुमका, तबला, सबके सब एकदम अलर्ट रहिथे। अलर्ट रहिथे सब एकदम। हाँ, पैर के थाप के साथ चिल्लाथे तब सब बराबर बजथे। अउ नहीं बाजथे तब मैं ऐसे डहर देख लेथंव। अच्छा। त तय भीम रूप ले लेथन तान, है ना? अच्छा, ठीक। घर में कोन कोन हे दुर्गा? घर में माँ हे, पापा जी नहीं हे, बड़े भैया हे अउ मोर दू झन भाई हे, भाभी हे, मोर छोटे से भतीजिन हे अउ दादी हे। अच्छा। हाँ। ठीक। सब बढ़िया हे? सब बढ़िया हे। त पंडवानी रोजी रोटी भी देथे या शौक हे? पहली तो अब मोर बर तो दोनों हरे, काबर कि घर के जिम्मेदारी भी हे अउ खुद के खर्चा भी उठाना हे, छोटे भाई हे ओकर मन के भी उठाना हे। तो आज के समय म वैसे तो उद्देश्य ये हे कि शुरू जब छोटे रहेंव, जुड़े हों, तब तो मोला पता नहीं रहिसे कि का होथे। फिर ये क्षेत्र में आए के बाद पता चलिसे कि नहीं, मैं बहुत बड़े मोला जिम्मेदारी मिल गे हवय। जेला अब जिम्मेदारी अगर भगवान की कृपा से वो मिले हवय, गुरुदेव के आशीर्वाद से मिले हवय, तो निश्चित हे सबके आशीर्वाद मिलत हे, सबके स्नेह प्रेम हे। तो मोर भी ये प्रयास जुड़िस हे भाई कि ये एक संस्कृति हरे, तो ओला क्यों ना आगे बढ़ाया जाए। तो एकर साथ साथ अब रोजी रोटी भी मिलना चालू होइस हे, अब बाकी बाहर में भी बुलाए के चालू होइस हे, तो अब गाड़ी वाड़ी लगा के जाना हे तो फ्री में नहीं जा सके। तो अउ अपन आप ला भी ओमा देना हे समय। अउ मोर तो खैर चल ठीक हे, लेकिन बजैया मन भी जाथे, हमर साथी हे आसपास के, तो उकर मन के भी तो पेट रोजी तो सबके निकल जाथे। सबके निकल जाथे। हाँ। अउ कला के सेवा हे, माटी के सेवा हे, है ना? ये कोई बड़े बड़े शो नहीं हे जेकर बर लाखों लाखों रुपया कोनो खर्चा करत हे। नहीं। ऐसे तो नहीं होही। नहीं। है ना? तो कहाँ कहाँ प्रोग्राम देथव आप? कोन बुलाथे त जाथव? अब 11 साल हो गए कार्यक्रम करत, तो गांव आसपास के जितना भी गांव हे, जितना भी जिला हे, तो पूरा कवर हो ही गए हे। अउ सौभाग्य के बात हरे कि यूट्यूब के माध्यम से आधुनिक बेरा हो गए हे, तो सब देख के बुलाथे फोन के माध्यम से। तो छत्तीसगढ़ से बाहर भी जाए के मौका मिलिस हे। महाराष्ट्र गे हन, झारखंड गे हन, मध्य प्रदेश गे हन, उड़ीसा गे हन, अउ हाँ, इतना ही गे हन। अच्छा, पड़ोस के पूरा हो गए। हाँ। पारा पड़ोस के हो गए ना? पड़ोसी हो गए। त दूसर राज्य के जेमन छत्तीसगढ़ी नहीं समझे या थोड़ा कुछ मिलती जुलती रहिथे, ओमन के दर्शक कैसे आप मन ला प्रतिसाद देथे? पंडवानी में तो सबसे पहली वो भाव भंगिमा ही ज्यादा आकर्षण करथे लोगन मन ला। अउ पंडवानी अपन आप में एक ख्याति प्राप्त हे, वो पंडवानी नाम से सुने से ही लोगन विदेश के लोगन जब तीजन बाई दीदी ला देख के बुलाए सकथे, सम्मान दे सकथे, तब तो हमर पड़ोसी राज्य के मन तो दे ही सकथे। बहुत मया दुलार मिलथे आसपास के पड़ोसी राज्य मन से। अउ हमन कोशिश ये करथन कि हिंदी भी मिक्स करके बताया जाए ओमन ला। अच्छा। काबर कि वो तरफ छत्तीसगढ़ी समझना सबके बस के बात नहीं रहे। काबर, तो ओमे कोशिश ये रहिथे कि हिंदी भी थोड़ा एक्सप्लेन करके बताया जाए। अच्छा, हिंदी में भी ओला जोड़थव, हाँ। ताकि समझ सके लोगन महाभारत के कथा ला। हाँ। ठीक, अच्छा। तीजन दीदी ले भेंट होए? कब होइस? 2019 में होइस हे, यहीं जैतूसाव मठ में वो लगे रहिस हे प्रशिक्षण केंद्र। जब मैं पहली बार यहाँ रायपुर आए रहेंव, तो मोला सूचना मिलिस हे कि यहाँ लगे हे, तो मैं बोलेंव सीखना चाहिए। तो वहाँ वरिष्ठ कलाकार मन रहिस हे, चेतन देवांगन दादाजी अउ मीना बाई, ओमन सिखात रहिस हे, दुष्यंत द्विवेदी जी महाराज। फिर आखिरी के दिन अम्मा के आगमन होइस हे, तो ये तो हमर मन बर सौभाग्य के बात हो गे। अउ ओकर सामने में प्रोग्राम करे के सौभाग्य मिलिस हे। तो वहाँ पास मुलाकात होइस हे, प्रोग्राम ला देख के ओकर मुख से आशीर्वचन निकलिस हे कि ते छोटे तीजन बाई बनबे। तो सौभाग्य के बात हरे कि भविष्य में यदि ये अवसर मिले तो संस्कृति ला आगे बढ़ाए के तो ज्यादा अच्छा है। तो मतलब पंडवानी चलत रही, पंडवानी के अलावा अउ का करत हो आप? पंडवानी के अलावा मैं हा पढ़ाई करत हूँ। पढ़ाई में पोस्ट ग्रेजुएट हो गए हे अभी, एमएससी मैथ्स। मैथ्स? हाँ। एमएससी मैथ्स, ओकर बाद पंडवानी, अउ बीएड भी? बीएड भी कंप्लीट हो गए। हाँ। एमए छत्तीसगढ़ी भी कंप्लीट हो गए। अच्छा। अभी एमए एजुकेशन में डाले हूँ, प्लस संगीत के भी पूरा डिप्लोमा कोर्स हो गए हे। और एमए लोक संगीत करना है इस साल। इस साल करना है लोक संगीत। लोक संगीत में एमए। मतलब, काबर के पंडवानी में तो अलग-अलग, अलग-अलग फोक के हाँ, हाँ। आथे, तो लोक संगीत में अउ का नवा सीखे बर जाहू? लोक संगीत में कहे के मतलब ये है कि हमन हा पंडवानी में तो यही बस ला सीखत हन। अउ खाली हमन अपन छत्तीसगढ़ के लोक संगीत ला जानथन। लेकिन बाहर जैसे उत्तर प्रदेश के कजरी है, तो कतना सुंदर सुंदर भाव के साथ वहाँ के भी लोक संगीत हवय। मध्य प्रदेश के है, महाराष्ट्र के है, गुजरात के है, वहाँ के भी अपन संस्कृति हवय। तो दूसरा के संस्कृति ला, दूसर राज्य के संस्कृति ला भी जाने के अवसर मिलथे। ये बड़ा अच्छा बात बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। अच्छा, पंडवानी नहीं करत रहते हो, त का करत रहते हो? ये तो मोला भी नहीं पता कि मैं का करते हूँ। हाँ, पंडवानी बिना अब नहीं सोच सको अपन आप ला? नहीं, बिल्कुल नहीं। काबर कि पूरा समाहित हो गए है। हाँ। मतलब, मैं अभी पूरा सीजन चलथे हमर कार्यक्रम, लेकिन ये 2 महीना ऐसे रहिथे कि मोला एग्जाम भी दिलाना रहिथे और बहुत ज़्यादा धूप भी रहिथे, तो एग्जाम के कारण मोला ये 2 महीना थोड़ा सा रेस्ट ले ल पड़थे। लेकिन वो 2 महीना कितना मुश्किल से बीतथे मोर लिए, मैं खुद जानहूँ कि मैं बिना प्रोग्राम करे कैसे रहिथौं करके। हाँ। लेकिन फिर भी थोड़ा एती ओती करके कर लेथौं, प्रैक्टिस वगैरह करके। तो पंडवानी के बिना अपन आप ला अधूरा ही समझहूँ मैं हा। हाँ। एकर सेती हम बुला लेन के बीच में प्रैक्टिस हो जाही कि, है ना? अच्छा, एक सवाल ऐसे मन में आइस कि आज तो सोशल मीडिया के जमाना है, लोगन ऐसे टप टप टप, जतना में रील नहाक जाही, ओतना में तुम्हार तंबूरा नहीं शुरू होवय। तो कैसे देखत हव एला? अभी भी, मतलब, एक तो पूरा सोशल मीडिया के जमाना, रील के जमाना, छोटे छोटे चीज देखना, ओपे पंडवानी एक बड़े, एक कथा में 3-4 घंटा लग जाथे। तो दोनों दुनिया अलग है एकदम। अलग तो हावे, काबर कि ये हा एकदम प्योर फोक है। आज भी ये देखे बर मिलथे कि पंडवानी का होथे। आज भी आज के युवा मन ला जितना जानना चाहिए, जैसे कि बाकी चीज ला ओमन रील के माध्यम से देख के जान चुके हैं। एक गाना वाना के माध्यम से लोक संगीत के, ये छत्तीसगढ़ के गाना हरे, बस अतना ही समझथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति खाली अतके नहीं है। लोक गाथा से भी भरे हुए है। लोकगीत तो ठीक है, लेकिन लोक गाथा अतना अथाह है बस, जेकर बारे में जानना चाहिए आज के युवा मन ला। तो एकर बर एक तो पहली बात कि ये नवा हो जाथे लोक गाथा हा। हाँ। सुने के शक्ति कम हो गए है सबके। तो ये चीज भी अलग है। आज बैठ के 3 घंटा कोनो सुने ल कबे तो वो नहीं सुने। लेकिन वही 3 घंटा अगर लोक संगीत के प्रोग्राम होवत हे तो ओला सुने जा सकथे। लेकिन लोक गाथा के होथे तो ओला नहीं सुने जा सके। तो दोनों में सामंजस्य हमन तो बिठा ले हन, लेकिन आज के युवा पीढ़ी बर भी ये सोचे के जरूरत है भाई कि लोक गाथा ला भी समझे। अब रही बात सोशल मीडिया के, तो सोशल मीडिया में मैं तो ज़्यादा एक्टिव हूँ नहीं। थोड़ा बहुत आपके मार्गदर्शन से मैं सीखे हूँ कि सोशल मीडिया में मोला आना कैसे है। हाँ, एकर सेती आना चाहिए हाँ। कि आज हम जो बात करत हन, उहू कोई रील या सोशल मीडिया के माध्यम से जात हे, है ना? तो ये है कि पंडवानी वो बेरा जब सोशल मीडिया नहीं रहिस हे, मोबाइल नहीं रहिस हे, तब देश विदेश तक पहुंच गई तीजन बाई के माध्यम से, है ना? तो आज तो अउ मौका है। आज भी ऐसे दर्शक है ना, गांव के लोगन ही रात रात भर बैठ के सुन लेथे। आज भी ऐसे मौका है, जिन गंभीर एक दर्शक वर्ग है, जिन लोक गाथा ला सुनथे। अउ मोला तो तलाश है भाई, ये कब ऐसे बहुत बड़े मंच हो, खचाखच भरे हो, चाहे वो छत्तीसगढ़ हो, चाहे बाहिर हो, अउ दुर्गा वहाँ परफॉर्म करे पंडवानी, अउ 3 घंटा, 4 घंटा लगातार बैठ के लोगन सुनाए, है ना? अभी यूट्यूब के माध्यम से तो लोगन मन, मतलब, संपर्क करथे, तो ये अच्छा बात हरे कि यूट्यूब के माध्यम से हमर संस्कृति ला, दूसरा राज्य में भी स्थान मिलत हवय अभी के बेरा में। अभी के बेरा में ये सोशल मीडिया के फायदा ये फायदा हेवे। ठीक। कि अउ लोगन मन जानत भी हे सोशल मीडिया के माध्यम से। हाँ। तो अच्छा बात हरे। तो एक कथा हे आदि पर्व के लाक्षागृह, ओकर छोटे से अंश मैं आप मन ला सुनात हौं, जेमा राजा धृतराष्ट्र रहे तो अथक प्रयास करिस हे, लेकिन दुर्योधन युवराज नहीं बन पाइस हे। युवराज बनिस हे धर्मराज युधिष्ठिर। अब धर्मराज युधिष्ठिर के युवराज बने के बाद के कथा बतात हौं। पांच भाई पांडव अउ 100 भाई कौरव रहत सुंदर अकन हस्तिनापुर में जिनगी बितावत हवय कका। धर्मराज युधिष्ठिर के युवराज बने के बाद दुर्योधन, दुशासन अउ मामा शकुनी ला रात में नींद नहीं अउ दिन में चैन नहीं गा। काबर? मच्छर चाबत का कहाथे? कथे नहीं। बोले मामा, ये पांडव मन हे ना, मोर छाती में पंचशूल के भांति वो धस गे हे। जब तक ये मोर रास्ता ले नहीं हटही ना, मोर राजा बने के सपना धरे के धरे रह जाही। मामा शकुनी कहे, भांचा, धीर में खीर हे कहाथे। तोर ये मामा अइसे उपाय करही ना, जब हींग लागे न फिटकिरी अउ रंग चोखा के चोखा। कथे, ये दिन भर तो तोल बोजवावत हन। हाँ? कथे, नेकी अउ पूछ पूछ, जल्दी बता का उपाय हे। कोनो गा उपाय, कोनो गा उपाय, करब का हे भैया, करब का हे ये गा भाई। दुर्योधन गा, दुर्योधन गा बोलन लागे भैया, बोलन लागे ये गा भाई। मामा शकुनी रहे तेन कहे, भांचा, कुछ ही दिन मा वारणावत में भगवान चंद्रमौली महादेव के पूजा होवइया हे। अउ परंपरा ये हे कि हस्तिनापुर के युवराज उहाँ शामिल होथे। बस कइसनो करके ते अपन बाबू ल मना ले वारणावत भेजे बर। ओकर बाद तोर ये मामा अइसे उपाय करही ना, जेम सांप मर जही फेर लाठी नी टूटे रे कहाथे। हाँ, फेर कहिथे ना, जाको राखे साइयां, मार सके ना कोई। काका विदुर रहे तेन देखत हे, पांडव मन बर कौरव मन के मया पलपलावत हे। अब काका विदुर सोचत कथे, ये कपटा मन कब ले मया करे ल सीख गे रे मोर पांडव मन बर, जरूर कोई बात हे। त काका विदुर रहे तेन अपन गुप्तचर मन ला पता लगाए बर वारणावत भेजिस। तब वारणावत में मामा शकुनी रहे तेन एक पुरोचन नाम के वास्तुकार संग मिल के बड़ा भव्य महल बनवात रहे। अउ महल के नाम रहे लाक्षागृह। लाक्षागृह। अउ लाक्षागृह माने जानथव संगवारी हो? लाखे लाख के भवन। हाँ। अउ लाखे लाख के भवन माने एक चिंगारी लगत देरी तन भवन जल के राख। राख। अइसे। अब काका विदुर ला पता चल गे, काका विदुर रहे तेन दोनों हाथ उठा के कहे, कन्हैया, ये कइसन बिपता आगे मोर पांडव मन बर। विपति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंधी छोड़, तुंहर छोड़ के हरि जी कौन हे मोर, तुंहर छोड़ के हरि जी कौन हे मोर, विपति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंधी छोड़, तुंहर छोड़ के हरि जी कौन हे मोर, तुंहर छोड़ के हरि जी कौन हे मोर। एकर बाद के लोगन ला पता है, लाक्षागृह कैसे, का होइस, का नहीं होइस, है ना? एकर बाद ना जब दुर्गा कार्यक्रम होही ना तो सुने बर जाहू जरूर, है ने? अभी नेवता पठो देत हवं। ठीक है, अब मैं आप ले अब रैपिड फायर करता हूँ, ठीक है? पंडवानी या फिल्मी संगीत? पंडवानी। पंडवानी। बेमानी है, सवाल ही बेतुका है वो। वेदमती शैली या कापालिक शैली? कापालिक। कापालिक शैली, खड़े होके, है ना? मंच या स्टूडियो? मंच। मंच। महाभारत के सबसे प्रिय पात्र? भीम। भीम। अर्जुन या कर्ण? मैं का बोला हूँ? दोनों में से एक। अरे यार। विपदा हो गई तो है। हाँ। हाँ। भीष्म या कृष्ण? कृष्ण? नहीं, नहीं। भीष्म पितामह। भीष्म पितामह। हाँ। अच्छा, गुरु या टैलेंट? गुरु। गुरु। गांव के मंच या अंतर्राष्ट्रीय मंच? दोनों मंच। दोनों मंच। अच्छा, पसंदीदा पंडवानी प्रसंग? विराट पर्व किच्चक वध। विराट पर्व किच्चक। लेकिन अभी पसंद बदल गए। ऐसे? वक्त के साथ। कैसे? कौन सा? लाक्षागृह। लाक्षागृह। अच्छा, एक ऐसे गीत जेला बार बार गात हो आप मन? सनाना। सनाना। ठीक। ये तो ट्यून हरे समझो। ट्यून हरे शुरू के, है ना? हाँ। हाँ। पंडवानी के भविष्य का दिखथे आप ला? उज्जवल है। उज्जवल है। मैं हूँ, इसे बोलो ना भाई। हाँ, हाँ? मतलब मैं हूँ। मैं हूँ। अच्छा, अच्छा, एक सदा तरोई, हाँ। है ना? वो गाना ऐसे के, मतलब, कोनो सदा दिन बर नहीं रहा है इसे, है ना? मतलब एकर बहुत अच्छा भावार्थ है गाना के, जेन आदमी समझ गे तो समझ गे, नहीं तो फिर नहीं। जैसे कि गा के बताओ। गा के बताओ भाई, जात खानी। हाँ। सदा तरोई न फूले रे, सदा सावन न होए, सदा जवानी रे न रहे। सदा जिए न कोय, सदा जवानी रे न रहे, सदा जिए न कोय, सदा जवानी रे न रहे। झाड़ लगाए बम्बूल के आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधान हे। झाड़ लगाए बम्बूल के आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधान हे। टारे नइ टरे या, ब्रह्मा के लिखे विधान हे। मिटे नइ मिटे या, ब्रह्मा के लिखे विधान हे। सीधा सीधा बात ये है। हाँ। सदा दिन आप कोई नहीं रहा। कोई नहीं रहा है। सबला जाना है और सबला आना है। बहुत बढ़िया। और अभी तो आपके दौर है और आप पंडवानी ला इसने ही आगू बढ़ात रहो। आप ला शुभकामना है। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगवारी मन ला घलो राम राम, जय जोहार। आप सबके मया दुलार इसने बने रहे। जोहार।